अरे शक्ति माता कॉलोनी में बावजी आप ही प्रगटिया। जठे दुनिया तो दर्शन करवा आवे म्हारा पूरब जी, आवे म्हारा गजरा जी, और लीला बावजी है जो। ए जठे दुनिया तो दर्शन करवा आवे म्हारा गजरा जी, आवे म्हारा पूरब जी, और लीला बावजी है जो। म्हारा पूरब जी रा परचा घणा, ए भारी म्हारा पूरब जी, भारी म्हारा बावजी, और लीला बावजी है जो। देखो भाई, आ गजरा जी महाराज री कथा है और अणमें जो गजरा जी महाराज ती प्रेम करे और वास्तव में परचो हमजे ने आप अठे आया हो तो आ कथा पूरी हाले जब तक कोई उठे ने नी जाएला। और थोड़ी थोड़ी ताळी बजावता रहो, ने जने आवे वे हाथे गावता रहो, थोड़ी थोड़ी ताळी बजावता रहिजो आप सभी, मैं हुणाऊं आपने। और मैं सबने निवेदन करूं, सब हाथे नाचता रहो अण कथा रे मांय। बड़ो आनंद आवेला आपने। अरे कीकर विया, अपन तो खाली परचा दे रिया है ने अपने फर्क पड़े रियो है ने अपे राजी हो रिया हो, लेकिन विया कीकर, कण हिसाब थी, कण तरीका हूं इण संसार में आया और केड़ा केड़ा लोगों रा कार्य सिद्ध करिया, वणों री आ छोटा रूप री कथा है। अरे थोरी लीला बावजी है जो। ए थोरी लीला बावजी। ए म्हारे गजरा जी रा परचा जग में, हरी म्हारा पूरब जी, हरी म्हारा बावजी, हरी लीला बावजी है जो। हरि म्हारा अन्नदाता, थारी लीला बापजी कहीजो। बोल पुरब जी महाराज की। थोड़ी जय बोलो भाई, बोलो पुरब जी महाराज की। केवे शक्ति माता कॉलोनी में आप प्रगटिया, शक्ति माता कॉलोनी में आप प्रगटिया, जठे दुनिया तो दर्शन करवा आवे, म्हारा पुरब जी थोरी लीला थे ही जाणो। ए बापजी, आपरी महिमा आप जाणो, म्हे तो काला माथा रा मानवी हो, मोने कोई अण बात रो ठा नी पड़े। ए बापजी, थोरी लीला थे जाणो, आ दुनिया थोरा दर्शन करवा आवे, म्हारा पुरब जी थोरी लीला थे जाणो। अब कोई तो पुरब जी बापजी रो जन्म वे और कद बापजी रो जन्म वे के है, आषाढ़ सुदी सातम बुधवार जन्म आपरो और 1949 में जन्म पायो म्हारा बापजी, थोरी लीला थे ही जाणो। आषाढ़ सुदी सातम है, बुधवार है और सद 1949 में आपरो जन्म वे है बाकली नगरी में आपरो जन्म वे है। और किणरे ओदर रे मुंह आपरो जन्म वे के है, माता पोखरी बाई थोरा और पिता पोमाराम जी भादरू गोती रे माय जन्म पायो, मेघवाल समाज रे माय। अरे भाई। पोखरी बाई आपरा माताजी है और पोमाराम जी पुरब जी बापजी गजराज जी रा पिताजी है। वाह भाई वाह। और कोई तो बापजी रो जन्म वे है, माता पिता बड़ा मन रे माय खुशी है। वाह भाई। अब जूं ही तो बच्चो थोड़ो बड़ो वे है। अरे। टाबर रो घर में जन्म वे, बड़ी खुशी होवे। वाह भाई वाह। जूं तो घर रे माय खुशियों मनावे रिया, थोड़ा मोटा वे रिया है। अरे। तल बदन तो जद बढ़ियो रे, बढ़त बढ़त बढ़ जाय। वाह भाई। आपो संभायो गजराज जी तो भर जोबन रे मां। My भाई माय, वाह भाई। अब थोड़ा मोटा विया है। अरे सा। तो आपरा पिताजी पोमाराम जी अरे। गजराज जी ने केवा लागा। अरे सा, सुणा दो भाई। माता घणा उलरावे, पिताजी घणा खेलावे। अरे। बालपणा रे माय जरे कियो है। माता पोखरी बाई जण लाड लड़ावे। अरे भाई। और पिता पोमाराम जी ओने गोद खेलावे। ए हे, वाह भाई वाह। और कई तो उन्होंने गोद में खेलावे है ने माताजी उन्होंने घणा लाड लड़ावे, थोड़ा मोटा विया। अरे सा। वण टेम रा पिताजी केवा लागा है। अरे सा, सुणा दो भाई। अरे पिता पोमाराम जी केवण लागा। ए पिता पोमाराम जी केवण लागा। ए काला बेरा रे ऊपर थे तो, ए जावो बेटा म्हारा, ए जावो बेटा म्हारा, ए थोरी लीला बापजी थे ही जाणो। ए काला बेरा रे ऊपर थे तो, ए जावो बेटा म्हारा, ए जावो बेटा म्हारा, ओ थोरी लीला बापजी थे ही जाणो। बोलो पुरब जी महाराज की। एक बार सब जणा जयकार करो, बोलो पुरब जी महाराज की। पिता पोमाराम जी केवा लागा, ए बेटा काला वेरा माथे जाओ। वाह भाई। और कोई काम रे वास्ते काला वेरा रे माथे मेले। अरे। हाँ, हाँ, काला वेरा रे माथे आप भेजे बीज देखा रे वास्ते। वाह भाई। वण टेम रा कोई तो काला वेरा रे माथे जाए और देखो जण टेम रा एक बाळपणा री एड़ी ज अवस्था वे। अरे। और काला वेरा रे माथे एक जांबू रो पेड़ ऊभो है। वाह भाई वाह। वणे देखे ने कोई तो गजराज जी मन रे मांय विचार करियो। अरे। अरे दरखत घणो है फूटरो, ए जी दरखत घणो है फूटरो। वाह भाई। और गजराज जी कियो विचार मन में, मन में। अरे जांबू खावा ने ऊपर चढ़ूं, ओ म्हारो मन खुशी हो जा। वाह भाई वाह। के भाई जांबू खावा रे वास्ते मूं दरखत माथे चढ़ूं जकी म्हारा मन में खुश हो जाए। ये देखो बढ़िया जांबू लागोड़ा है। ए हे, मोटा मोटा। और कोई तो जांबू माथे बापजी चढ़े है। वाह भाई। और कोई बात बणे। सुणा दो भाई प्रेम थी। वाह शंकर भाई साहब, क्या कहना है आपका? ए जांबू रो पेड़ देखने ऊपर ही चढ़िया। ए जांबू रो पेड़ देखने ए ऊपर ही चढ़िया। अरे झपट बीरों ने वाणी ए लागी, लागी भाई म्हारा वो। अरे लागी म्हारा पूर्व जी, और ही महिमा बावजी थई जो। ए म्हारा अन्नदाता रा परचा जग में, ए भारी म्हारा पूर्व जी, ओ भारी म्हारा देवता, भारी लीला बावजी थई जो। जियो भाई। कटे माळवा जाऊं रे सोरियो घट माई। वाह भाई। कटे माळवा जाऊं रे सोरियो घट माई। ए सोरियो घट माई रे, रामयो घट माई। ए कटे माळवा सोरियो घट माई। ओ भैया। क्या कहना भाई। ओ भाई। अमर हो जा भाई, अमर हो जा। ये चंदा देखिया, सूरज देखिया, हमें और देखिया नहीं रे, सांवरियो घट माई। अरे और देखिया नहीं रे, सांवरियो घट माई। ए सांवरियो घट माई रे, रामयो घट माई। ए कटे माळवा, ए कटे होदवा रे, सांवरियो घट माई। क्या कहना बाबा, अमर हो जाओ, जोड़ी अमर हो जाओ। क्या कहना? वाह, जंगू भाई, वाह। ए ब्रह्मा देखिया, विष्णु देखिया, ए ब्रह्मा देखिया, विष्णु देखिया, ए तीजा देखिया, ए सांवरियो घट माई। अरे और देखिया नहीं रे सांवरियो घट माई। बोलो पूर्व जी महाराज की। जय हो। अब देखो, जांबू रो पेड़ चढ़ने ऊपर चढ़िया। वाह भाई। कोई तो उण रूखड़ा ने देखियो, वो फूटरो रूखड़ो है, माथे जांबू लागोड़ा। जांबू रो पेड़ देखने ऊपर चढ़िया। वाह बाबजी। ने झपट वीरों वाली लागी है। अरे। आ वीरों वाली कोई तो झपट लागी है ना, आप ऊपर नीचे पड़िया। अरे। नीचे पड़तो ही ने कोई तो आपरो हंसलो निकले। वाह भाई। हंसलो निकल जाए। वण टेम रा घरे पिताजी ने वगैरह ध्यान पड़ियो और आई परा ने देखे तो बेटो तो सुरग सिधार गयो। अरे अच्छा। और वणीज परिवार रे मांय वा वीरों री झपट लागोड़ी। अरे। घरों ने कनी थोड़ा दिन, कई सालों तक ध्यान नी पड़ियो। वाह भाई। परिवार में एक एक, एक एक, एक एक आदमी करे ने जातो रियो। अरे। परिवार में दुखड़ो पड़तो गयो, पड़तो गयो, पड़तो गयो। वाह भाई। एक समय री बात है, पूरब जी रे भाई हजाराम जी। अरे। हजाराम जी रो ब्याव सुमेरपुर में वे जाए। वाह भाई। और वण टेम रा हजाराम जी भी आप बड़ा दुखी है। अरे। और वण टेम रा हजाराम जी मन में विचार करियो, अब करो कांई, अठीने हजाराम जी री तबीयत वगड़े। अरे। घर परिवार वाला हॉस्पिटल लेने जाए। वाह भाई। और हॉस्पिटल थी विचार करियो कि अबे कठे ही ताळी नी लागे ने आबू रोड लेने हालो। वाह भाई वाह। तो कांई तो हजाराम जी री तबीयत वगड़े है। अरे। और कांई आबू रोड जाए है। वाह भाई वाह। और कांई बात वणे कहे है। सुना दो भाई। आबू रोड़ी जावां रो मतो रे बोंदियो। आबू रोड़ी जावां रो मतो रे बोंदियो। अरे हॉस्पिटल बतावा जाणो दियो। हॉस्पिटल बतावा जाणो जी। खम्मा, खम्मा, खम्मा महाराज गजराज जी। झगड़ा में जोत सवाई जी। अरे थारी लीला बाबरी दे दो। अरे म्हारा गजरा जी रा परचा जग में भारी जियो। अरे थोरी लीला बाबजी जो। एक बार सब जणा जयकार करो, बोल गजराज जी महाराज की जय हो। अब देखो, हजाराम जी ने आबू रोड हॉस्पिटल लेन जाए और वण टेम रा केवे है, आबू रोड जावा रो मतो उपायो और हॉस्पिटल बतावा जाणो के अटने तबीयत खराब है। ए भैया, शुरू करो माइक, हेलो, माइक शुरू करो। वाह भाई। अब हॉस्पिटल जाए है। अरे बाबजी। आबू रोड में जाविया। वाह भाई। और सफाखाना रे माय। अरे अच्छा। डॉक्टर ने चेक कराविया। अरे डॉक्टर अचंभे रयो मन मां। ए हे, वाह भाई। कांई तो डॉक्टर साहब रे कने जाए है। अरे अच्छा। और ज्यों ही तो आपने वण मशीनों रे माय घाले हजाराम जी ने। अरे। डॉक्टर चेक करने, डॉक्टर अचंभित रह गयो है। वाह भाई वाह। अरे भाई, अतरो बीमार आदमी ने थे हमें अतरा मोड़ो करो अठे लावा में। अरे। वण टेम रा कांई कहे है, केड़ी बीमारी आवे वणा रिपोर्टों रे माय और कांई बात वणे कहे है। अरे, अरे, सुना दो भाई प्रेम जी। अरे डॉक्टर चेक करने अचंभो पड़ियो, डॉक्टर चेक करने अचंभे पड़ियो। अरे दोई कितनी फेल बताई दियो। अरे भाई दोई कितनी फेल बताई दियो। अरे म्हारा एक बार सब जणा जयकार करो, बोलो पूरब जी महाराज की जय हो। अब देखो हजाराम जी ने कांई तो वठूं डॉक्टर साहब चेक करे। अरे। और कांई वा रिपोर्ट आवे। वाह भाई। और ज्यूं ही तो डॉक्टर साहब रिपोर्ट देखी और डॉक्टर साहब चक्कर में पड़िया है। वाह भाई वाह। अरे भाई, घणो मोड़ो कर दियो। के डॉक्टर साहब, वियो कांई है? सब जणा हाथे गया, वे केवा लागा। अरे। अरे डॉक्टर साहब, वियो कांई है? अरे वे कांई, आदमी री दो ही किडनियों फेल है ने तो जावण वाळा है। अरे। घर वाळा थोड़ा चिंता में पड़िया। वाह बाबजी वाह। पण हजाराम जी ने मन रे मांय अतरो विश्वास है। अरे। हजाराम जी केवण लागा के डॉक्टर हॉक्टर तो हेंगूं थे लारे छोड़ो। वाह भाई। एक काम करो, मने दर्शन करना है बाबा रा। अरे वाह भाई। एक वखत मने दर्शन वास्ते लेने हालो बाबा रा। वाह भाई। ताकि वठे जो भी वई जको ध्यान पड़ जाईला। अरे। बाबो मारे भली करेला, मने विश्वास। आसरो एक है और आसरो छोड़ आसरो लीधो हूँ रामा पीर रो। पीर रो। और वो मारे भलो करेला। अरे भाई। वण टेम रा घरवाळा वठे ज देखियो, कठे नी जाणो। अरे। के हालो बाबा रे मंदिर हालो। तो कांई आबू रोड में ज वठे बाबा रो मंदिर देखे ने बाबा रा दर्शन वास्ते हजाराम जी ने लेने जाए, के है। अरे सा, सुणा दो भाई। हजाराम जी कह रिया है, अरे हजाराम जी, हजाराम जी केवण लागा, बात मारी सांभळो। ए हजाराम जी केवण लागा, बात मारी सांभळो। अरे। अने म्हाने दर्शन बाबा रा रे कराओ म्हारा पूरब जी, ओ कराओ म्हारा पूरब जी, और लीला बावजी। अरे म्हाने दर्शन धणियों रा करावो म्हारा भाई रे, करावो म्हारा बापजी, ओ थारी लीला पूरब जी। पूरब जी रा परचा घणा, ए हजाराम जी रा, अरे म्हारे गजराज जी रा परचा घणा, हरि म्हारा पूरब जी, और लीला बाबजी, हे जो, और लीला पूरब जी, हे जो। बोलो पूरब जी महाराज की जय। में अतरा मोळा कीकर पड़ो, छा फेरो भाई, छा फेरो फांसी। अतरा मोळा कीकर पड़ो, एक बार जयकार करो, बोलो पूरब जी महाराज की जय हो। अब देखो हजाराम जी केवा लागा के मने दर्शन बाबा रा करावो, मने बाबा रा दर्शन वास्ते लेने हालो। अरे सा। वणीज आबू रोड रे माय जूनी खराड़ी और वठे बाबा रामसा पीर रा बड़ा परम भक्त रंबा बुआ जी। वाह भाई वाह। केवे के भक्ति बेटी संत री, जां भेजे वां जाय। जाए। भाव संत रो मिट जाए तो भक्ति घरे आ जाए। वाह भाई वाह। भगत बीज पलटे नहीं ने जो जुग जाय अनंत। अंत। ऊंच नीच घर अवतरे, वो रेवे संत रो संत। संत भाई, वाह भाई। तो रंबा बाई कांई तो बाबा रामसा पीर री माळा फेरे आपरा हिरदा रे माय। अरे। और बाबा रा परम भक्त है जूनी खराड़ी रे माय। वाह भाई वाह। और वठे कांई तो हजाराम जी ने दर्शन वास्ते लेने आवे। अरे। और कोई वठे रंभाबाई बाबा रे नाम री जोत जगावे है। अरे। और कोई बात वणे कहे है। अरे जूनी खराड़ी आबू रोड में बाबा रो मंदिर भारी। अरे जूनी खराड़ी आबू रोड में बाबा रो मंदिर भारी। ए रंभा भुआ जी बाबा री माला, ओ फेरे म्हारा पूरब जी, फेरे म्हारा पूरब जी। और लीला बाबजी थई जो। अरे गजराज जी रा परचा घणा, ए भारी म्हारा पूरब जी, ओ भारी म्हारा बाबजी, और लीला पूरब जी थई जो। बोलो पूरब जी महाराज की, बोलो रामसा पीर की। अब केवे जूनी खराड़ी आबू रोड में बाबा रो मंदिर भारी। अरे। जठे रंभा भुआ बाबा री आरती उतारे, बाबा री पूजा करे। वाह भाई। और वण जगह माथे कोई तो बाबा रे नाम री रंभा भुआ जी जोत जगावे है। अरे। और कने ही ध्यान नहीं तो के अठे ओ एक अचरज, एक अचंभो और नवो चमत्कार वेवा वाळो है। वाह भाई वाह। हाथे गया वणों ने भी ध्यान नहीं, हजाराम जी ने भी ध्यान नहीं। अरे। कि आ बात कोई है। वाह भाई। पण वण टेम रा कोई तो रंभा भुआ जी आरती करी है बाबा री। अरे। और कोई वठे हजाराम जी ने बाबा री कृपा थी ए पूरब जी महाराज अंग में आवे और कोई बात वणे कहे है। सुना दो भाई प्रेम थी। ए जोतो कर बाबा री अर्ज गुजारी, जोतो कर बाबा री अर्जी गुजारी रे। जोतो कर बाबा ने अर्ज गुजारी। अरे वठे हजाराम जी रे अंग माए आया। अरे वठे हजाराम जी रे, अरे भाई हजाराम जी रे, हजाराम जी रे, हजाराम जी रे अपण माए आया जी। अरे वारी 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 रे म्हारा गजराज जी महाराज। अरे जग माए, ए जग माए जोत समाई जी। अरे वारी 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 म्हारा गजराज जी। वाह भाई वाह। क्या कहना भाई। ए म्हारा बापजी रा, म्हारे पूरब जी रा परचा भारी जी। अरे गजराज जी रा परचा भारी जी। अरे खमा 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 म्हारा पूरब जी। बोलो पूरब जी महाराज की जय हो। जोतो करे ने बाबा ने अरज गुजारी, रंभा भुआ जी बाबा रे नाम री जोत करी है। अरे। और बाबा ने अरज करी के ए धणी। हाँ भाई। के जूं भक्तों रे बेले आया हो। अरे। ओ भगत आज अठे बाबा रे चरणे आयो है, अणो री बेले आ जावो। वाह भाई वाह। भीड़ पड़ी भगतां में ने सुणो भगत री पुकार। अरे। थारे चरणे आयो बाबा ने लईजो भगत ने उबार। चरणों में आया केरी भाई। ए बाबा, थारे चरणों में आया है। अरे। और ज्यों ही तो जोत करी है ने बाबो प्रसन्न वियो है। हजाराम जी रे आपरे अंग रे मांय, पण रे मांय आया। वाह भाई। एज पूरब जी महाराज पण में आई परा ने केवण लागा, रे भाई, कठे थने सफाखाने जावा री जरूरत है भाई? वाह भाई वाह। कोई थने सफाखाने जावा री जरूरत नहीं है। अरे। कुछ नहीं करणो, तू खाली पूरब जी री सेवा कर। पण अणु पहला एक बात हुण कि घरे जाओ और शक्ति माता रा दर्शन करवा रे वास्ते जाओ। अरे। और कहीं तो आप घरे आवे है। वाह भाई। और शक्ति माता रा दर्शन वास्ते जाए ने वठे आपरे पूरी बात रो ध्यान पड़े, दूध रो दूध और पाणी रो पाणी वठे वे है। अरे। जणे आगे लिखे है, अरे घरे जाईने विचार करियो, घरे जाईने हजाराम जी विचार करियो, शक्ति माता रा दर्शन करवा जाणो जियो। अरे कोळीवाड़ा, अरे कोळीवाड़ा शक्ति माता रे जाणो जियो। अरे खम्मा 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 म्हारा गजराज जी महाराज ने। अरे म्हारा पूरब जी रा परचा, पूरब जी रा परचा भारी जी। अरे खम्मा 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 म्हारा गजराज जी महाराज ने। बोलो पूरब जी महाराज की जय हो। अब वठे हजाराम जी रे अंग में आवे। अरे। और वठे आई परा ने केवे, कठी जावा री जरूरत नी है। वाह भाई। जो थने अगर कोई बेटा डॉक्टर कियो वे, अरे। कि थारे मांय दो ही किडनियों फेल है, अरे। तो हमें जाईने पाछी चेक परी कराई दे। कराई जो। और पाछा डॉक्टर साहब कने जाईने ज्यों ही तो आपरी रिपोर्ट चेक करावे, अरे सा। तो दो ही किडनियों पाछी सही मिले। वाह भाई। और वठे पूरब जी महाराज री अतरी कृपा वी। वाह भाई वाह। मन रे मांय विश्वास वियो ने कियो कि हमें मारे अण सफाखाने रहणो नी, हमें मारे घरे जाणो है। अरे। और कहीं तो हजाराम जी घरे आवे। अरे। घरे आया और विचार करियो, शक्ति माता रा दर्शन करवा मारे कोलीवाड़ा जाणो। वाह भाई वाह। और कहीं तो आप कोलीवाड़ा माता जी रा दर्शन वास्ते आवे। अरे। शक्ति माता रा दर्शन करवा जाणो कोलीवाड़ा रे माय। अरे। शक्ति माता रा दर्शन करवा जाणो कोलीवाड़ा रे माय। वाह भाई वाह। मारी माता मने बतावसी मारो हाल ओ इण संसार रे माय। के मारी माँ मने मारो हाल बतावे। तो कहीं तो वठे माताजी रा दर्शन वास्ते कोलीवाड़ा जाए। अरे। और माताजी हूँ अर्ज करे है और कोई बात मने कहे है। माताजी रा ज्यों ही तो दर्शन करिया और माताजी ने केवण लगा के ए माँ, अण टाबर रे हामी थोड़ो भाळ। वाह भाई। और अण भवसागर थी मने उबार। अरे। जणे माताजी केवा लागा, के ए बेटा, तू अगर मारे शरण में परो आयो है, अरे। तो हुण मारी आ बात। वाह भाई। ने हजाराम जी माताजी ने अर्ज करे रिया ने कह रिया है ने माताजी कोई तो आशीर्वाद वठे दे। अरे। और पहला हजाराम जी अर्ज गुजारे, केवे, अरे भगती मिलने माताजी अर्जी गुजारी। माताजी अंग में आवे के भाई, थारे जो बांकली गांव रे मांय पूरब जी रो थान थपावणो पड़ेला। अरे। और वठे थारे पूरब जी बेवाड़ना पड़ेला। वाह भाई। जो गजराज जी नाम ती थारे जो भाई था, अरे। भाई वठे पूरब जी बैठावणा पड़ेला। वाह भाई। और जो वो शक्ति माता कॉलोनी है, वो जो धाम बणियोड़ो है, अरे। अठा रो हीज बतावे के अठे थान थपावणो पड़ेला। वाह भाई। पण अजाराम जी केवा लागा के बापजी, म्हारे तो रेवा रे वास्ते मकाम ही नी है, घर नी है, ने थे थान थपाड़ा री बात करो रिया हो। अरे। मैं कोई करूला? वण टेम रा कोई केवे, माता जी ने अरज करे, अरे भगत मिल माता जी ने अरज गुजारी, अरे रेवा ने मकान म्हारे कोनी माता म्हारी है। अरे रेवा ने मकान म्हारे कोनी माता म्हारी है। अरे लीलाओ मावड़ी थे जो। अरे रेवा ने मकान मावड़ी कोनी माता म्हारी है, कोनी माता म्हारी है। अरे थारी लीला डोकरी हुई जो। क्या कहना है? बोलो पूरब जी महाराज की जय हो। माता जी री कृपा थी हजाराम जी ने माता जी आशीर्वाद दीदो और आप आई परो और अठे पूरब जी महाराज रो जो मंदिर है आज आप देखो रिया हो, अण मंदिर री अठे स्थापना करी। अरे। और एक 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 करने भक्तों ने जो ध्यान पड़वा लागो। वाह भाई। और भगत आवा लागा। अरे। अठे परचा पड़वा लागा। अरे। और जण टेम वणिया वण टेम तो अठे कुछ नी तो साहब, लेकिन आज री टेम रे अठे दुनिया दर्शन वास्ते आवे, कई दुखी सुखी अठे आवे और बापजी रे चरणों में आवे और दीन दुखी और एकदम बेड़ा पार करे। वाह भाई। ओ तो पहलो परचो अठे जण टेम रा बापजी माता जी री कृपा थी थान थपायो, वण टेम रा कने दीदो के अरे गांव भारुंडा रो गोविंद नाम रो बाळको, अरे गांव ही भारुंडा रो गोविंद नाम रो बाळ। गोविंद भाई अठे है कोई? कठे सा? गोविंद भाई जहां कहीं भी है मंच पर आए। गोविंद जी भारुंदा जहां कहीं भी है मंच पर आए। हमें जने जने परचा दीदा वे हैं अठे हाजर ऊभा रहीजो भाई। वाह भाई वाह। अच्छा, आप गोविंद भाई हो। देखिए, पहलो परचो, हाँ, वो अण वास्ते मैं बुलाया हूँ, आपरो परचो आयो। अण गोविंद भाई ने परचो दीदो है, ए देख लो। आज वो जींस पहरवा ने, ए मोजा पहरवा ने, लेकिन आ पूरब जी महाराज री कृपा वी नीतर बैठा रा बैठा परा रहता। एक बार जोरदार तालियां बजाया। आज जूं चावे जूं ही आज फैशन कर सके सजनों, पग नहीं है तो कुछ नहीं है। आप देख लो, और बाबा री कृपा वी जणे केवे है। अरे गांव भारुंदा में गोविंद नाम रो बाळको। अरे पगोती तो पैदल नहीं चाले म्हारा पूरब जी। जोरदार ताली बजाओ। अरे पगोती तो पैदल नहीं चाले म्हारा बावजी। और लीला बावजी नहीं जो। पगोती नहीं हाले म्हारा पूरब जी। ए हाले म्हारा पूरब जी। अरे थारी लीला बावजी नहीं जो। ए पूरब जी रा परचा घणा, ए जोरदार पूरब जी। बावजी, हाँ गोविंद भाई। वो पहलो परचो दीदो ने गोविंद भाई आज देखो अठे नाचरिया ने गोविंद भाई वास्ते मैं गाऊ रियो वो भजन, ये गोविंद भाई कह रिया है पूरब जी रे वास्ते। मने लागो घणेरो कोडी रे, मने लागो घणेरो कोडी रे, जाणो जाणो पूरब जी रा लागो घणेरो कोडी रे, मने लागो घणेरो कोडी रे, जाणो जाणो पूरब जी रा। दोनों हाथ को जयघोष करो सभी। बोलो श्री पूरब रानी महाराज की। गोविंद भाई यहाँ पर रेवे। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बन फरे उदास। अरे। कोई तन ती दुखी, कोई मन ती दुखी, कोई धन बिना संसार में मूंडो सड़े ने फरे। अरे। पीपाड़ री धर्मशाला वे जो मूंडो वियोड़ो ने एक दो पइया वाळा ने देखे ने फीका फीका फरे। अरे बाप। पण देखो, तन ती दुखी तो। अरे। ओ आदमी देख लो, तन ती दुखी तो अण वास्ते आज ये पगलिया अठे भरे रिया है ने नाचे रिया है। काले उठीने आपोरो ही बावजी भलो करला, उठाओ सब जणा हाथ एक बार, सबो रा ही हाथ ऊपर वेला, ने सबो ने कहणो है, मने लागो घणेरो कोडी रे, मने लागो घणेरो कोडी रे, जाणो जाणो पूरब जी रा मेळा रे। मने लागो घणेरो, लागो घणेरो कोडी रे, जाणो जाणो पूरब जी रा देवरे। अब देखो, ये जो भाई है, अरे। आ कथा थोड़ी अलग टाइप री गायोड़ी, मैं मारा हिसाब से गाऊ रियो हूँ बावजी ने थोड़ी चेंज करे करने। ए केवे, अठे आवे ने पछे के मने लागो घणेरो कोड, ने कोड क्यों लागो? आपने ध्यान नी वेला कई जणों ने, अणो ने कोड क्यों लागो? अरे 5 दनों ती पैदल हलाया। अरे। ये हालता कोनी, बैठा हीज रहता। 5 दनों ती पगों ती हलाया, माँ बाप रे मन में खुशियों लाया, माँ बाप रे मन में खुशियों लाया। जद गाया मंगला चार रे, जद गाया मंगला चार रे, जाणो जाणो पूरब जी रा देवरे, जाणो जाणो पूरब जी रा देवरे। अरे लागो घणेरो कोड रे, चालो चालो पूरब जी रा मेळा में। अरे अण पोंगलिया ने पाव दिराया, अरे पोंगलिया ने पाव दिराया, अरे शक्ति माता कॉलोनी पैदल हलाया, शक्ति माता कॉलोनी पैदल हलाया, हमें उड़ रिया रंग गुलाल रे, ए भाई उड़ रिया रंग गुलाल रे, जाणो जाणो गजराज जी रा देवरे, हालो हालो गजराज जी रा देवरे। मने लागो रे, लागो रे, लागो, लागो घणेरो कोडी रे, जाणो जाणो, ए जाणो जाणो, ए जाणो जाणो गजराज जी रा मेळा। बोलो पूरब जी महाराज की। गांव भारुंदा रो गोविंद नाम रो बाळको और पैरों ती हालियो नी जाए और गजराज जी पूरब जी रे आए चरणे पड़ियो ने 5 दनों ती पैदल हलायो। अण बाळका ने 5 दनों ती पैदल अण दरबार मूं हाले ने गयो ने घरवाळा खुश व्या, रंग गुलाल उड़ावे। वाह भाई। जरे आज ही नमता आवे, केवे मारे जाणो बाबा रा देवरे, मरे लागो घणेरो कोढ रे, मने जाणो बाबा रे देवरे। अमे नहीं ने जिंदगी भर आवणो पड़ेला अण दरबार में। वाह भाई वाह। और अण कळजुग रे माय सजनो, कळजुग रे माय ए जो परचा पड़े और इण बाबा रा कळजुग रे माय परचा पड़े और बहुत एक बड़ो चमत्कार वियो जो आज आपरे हामे मैं और पेश कर रह्यो हूं। जरे केवे है, अरे इण कळजुग रे माय परचा थोरा भारी, अण कळजुग रे माय परचा थोरा भारी। अरे नव वर्षों में, नव वर्षों में तेरे पालणा बोंधाया म्हारा पूरब जी। अरे नव वर्षों में तेरे पालणा ए बोंधाया म्हारा पूरब जी। और लीला बाबा थई जो। क्या कहना? ए भासुंडा रा डॉक्टर साहब आवे अरज गुजारी। ए भासुंडा रा डॉक्टर साहब अरज गुजारी। अरे 18 वरां मूं, अरे 18 वरां मूं पालणा बंधाया म्हारा बावजी। ए बंधाया म्हारा बावजी, थारी लीला बावजी थई जो। थारी लीला बावजी थई जो। म्हारे पूरब जी रे परचा भारी म्हारा बावजी, थारी लीला पूरब जी थई जो। बोलो पूरब जी महाराज की। जय हो। अण कळजुग में परचा थोरा भारी, नव वरों में तेरे पालणा बधाया, वाह भाई वाह। नव वरों रे माय तेरे पालणा। इण बावजी री कृपा थी जो वांझिया आया, केवे बाबा थोरे दरबार में आया ने नव वरों में तेरे पालणा। वाह भाई। तेरे पालणा बंधाया। और भासुंडा थी एक डॉक्टर साहब बाबा रे दरबार में आवे, ध्यान पड़ियो। अरे। क्योंकि डॉक्टर साहब तो भाई के इंजेक्शन देवा वाळा वे, वे अण चीजों माथे विश्वास नहीं करे। वाह भाई वाह। पण वणने ठा पड़ियो के तेरे पालणा वटे बोंधाया तो आपे ही हालो बाबा रे दरबार में। अरे वाह भाई। भासुंडा गांव थी डॉक्टर साहब आवे दरबार में, आई परा ने पगे पड़िया, ए बावसी। अरे। 18 वर विया है, मारे घर में औलाद नी है। अरे गिगलो कोनी। अरे बावसी, एक गिगलियो परो दो तो थोरे शरणों में आवूंला मैं। वाह बावजी वाह, भूरिया कोने रो। हाँ, हमेशा आपरे शरणों में रहूं। वाह भाई। 18 वरों रे बाद में बावसी री कृपा थी डॉक्टर साहब रे एक गिगलियो वियो घर रे माय। बोलो पूरब जी महाराज की जय हो। भूरिया कोने रो वही। वाह भाई। और वे पाछा आज ही बावसी ने के, ए बाबा। अरे। पूरब जी एक वर तो दरबार में बुलाय दीजो। बुलाय दीजो। बावसी थासूं आस लगी है, आ तो थासूं आस लगी है, मत ना दूर कीजो। एक बार जना को, कुण कुण अण दरबार में पाछा धकली साल आवणा चावे, हाथ खुला करो देखो। अण दरबार में कुण कुण धकली साल आवणा चावे, अपना हाथ खुला करे और ताळी रे हाथे कहणो है, गजराज जी एक वर तो दरबार में बुलाय दीजो, गजराज जी एक वर तो दरबार में बुलाय दीजो। आ तो थासूं आस लगी है, आ तो थासूं आस लगी है, मारी सुण लीजो, ओ बाबा एक वर तो दरबार में बुलाय। साहब ने, वकील साहब ने, जज साहब ने, थानेदार साहब ने, एमएलए साहब ने, हेंग आस लेन आवे के अठे दरबार में नमण करे। अरे। इलेक्शन आवे वण टेम रा ए नेताजी आवे, बावसी, अमके मोरी जीत परी करावजो। वाह भाई। पण वेड़ा दीन दुखियों री भी अठे अर्जी सुणे। ने अरे। वकील साहब कोई मोटो केस हाथ में ले, वे ही अठे नमता आवे। वाह भाई। बावसी, ओ मर्डर केस अमके थे परो जितावजो। वाह भाई। पण अठे तो हास री गादी है और हास रा निवोड़ा वे अठे, अठे नुगरो रो काम अठे है नी। कोनी। वण वास्ते हाचो री अठे बूझ वे। वाह भाई। और हाचा आदमी आस लगाई ने एक और आया है मोहन जी बोराणा। वाह भाई, वाह। मोहन जी बोराणा आज अठे ज बैठा है और मोहन जी बोराणा री आस पूरी। और आज भी देख लो, आस पूरे रिया है और दन दूणो रात सौगणो ना, आ बॉडी बणाई है, देख लो थे। वाह भाई वाह। वाह बाबा वाह, कोई कृपा कीधी है। वना वदो मो अतरी बॉडी है तो मोने तो बावसी थोड़ो घणो कोई आपरो मंत्र बतावो। अरे। जे कहे है, अरे मोहन जी बोराणा जारो गाँव है वाकली। एक बार मंच पर आओ साहब। बावसी, आपने कमो कम 150 साल री उम्र दईला। मोहन जी बोराणा जरा गाँव रे वाकली। अरे गजराज जी पूरब जी कृपा कर दीजियो। ए भाई गजराज जी पूरब जी कृपा कर दीजिए। अरे हरी लीला बावजी भेजो। अरे गजराज जी पूरब जी धंधा में अणो ने बरकत दीदी। गजराज जी पूरब जी धंधा में बरकत दीदी। अरे पूरब जी मूर्ति बना दीजियो। पूरब जी री मूर्ति बनाई जी। पूरब जी महाराज। एक बार जोरदार जयकार करे, बोलो पूरब जी महाराज की जय हो। मोहन जी रे वास्ते जोरदार ताली बजावे। आज जना आपे दर्शन करो रिया हो, पूरब जी री तो कृपा वी ने मोहन जी रो जो दीदोड़ो जो धन है। अरे भगत बैठा परदेसों, भगत बैठा परदेसों, गजराज जी ने याद करे। भगत बैठा परदेसों, गजराज जी ने याद करे। आज पूरब जी भेळा जद मारो धंधो पाणी हाले नी, अरे धंधो पाणी हाले नी, मारो धंधो पाणी हाले नी, अण मनड़ा सूं याद करूं, धंधो पाणी हाले नी, अण मनड़ा सूं याद करूं, आज पूरब जी बरकत मने देजो, आज पूरब जी बरकत मने देजो। बोलो पूरब जी महाराज की। आ कृपा अण मोहन जी बोराणा रे माथे पूरब जी महाराज री वियोड़ी है। ये तो बूकियों बळतो आयो ही है सा। धंधा में खूब बरकत दीदी है पूरब जी महाराज, जणे आज बावजी री मूर्ति बणाई और दुनिया वणरा दर्शन वास्ते आवे है। और आगे अरे नव मंदिर ही बणायो, अठे प्रतिष्ठा कराई। नव मंदिर ही बणायो, प्रतिष्ठा कराई। ए जी नव मंदिर ही बणायो, प्रतिष्ठा कराई। अरे मां सातम रविवार आवे जियो, मां सातम रविवार आवे जी। और ये लाओ बावली, हे जो। और ये लाओ बाबा, हे जो। और जग मांय जोत समाई जी, और लीलाओ बाप जी जो, और लीलाओ बाप जी जो। आ देखो, नवो मंदिर बणायो और प्रतिष्ठा कराई। मां सातम रविवार आवे और इण मंदिर री आ प्रतिष्ठा वे और खूब भक्तों रो मेळो लागे और भक्तों रो जूं ई तो मेळो लागे ने पछे भगत लोग अरदास करे के, "ए बाबा, इण माह महीना में अगर इंद्र भगवान थोड़ो घणो रिमझिम करने परो वरसे, अण दरबार में माह में वरे कोनी, पण परो वरे तो ठीक रे।" ए ऊपर थोड़ी जिण टेम प्रतिष्ठा वे, वण टेम थोड़ा मोटा वादळ आया, भक्तों ने एक उमंग जागी कोई, अरे काळी पीळी बादळी रे बाबा रे, मंदरिये बरसा। अरे काळी बादळी रे बाबा रे, मंदरिये बरसा। अरे मंदरिये बरसा बाबा रे, मंदरिये बरसा। अरे काळी बादळी रे बाबा रे, मंदरिये बरसा, मंदरिये बरसा। एक बार सब जणा जयकार करो, बोलो पूरब जी महाराज की। और प्रतिष्ठा वी जठूं लगाई और केवे है, हाँ, हाँ सा। ओ, आ कथा पूरी वेतो ही। हाँ, कथा पूरी वेतो ही। आ वेगी, दो अंतरा रिया है कथा रा। जरे केवे है, हाल परिवारे भोपा जी, हजार राम जी। देखिए, जणों रे अंग में आया बावजी, जठूं बावजी प्रगट विया और जणों रे अंग में आईने कियो के अठे मंदिर बणेला, वो मंदिर बणियो और बावजी री कृपा थी आज हजार राम जी रो परिवार बड़ो खुश है और ओईज परिवार आज बावजी रे चरणों में बैठा है और बावजी री सेवा करे, पूजा करे। और जूं हजार राम जी रे अंग में आईने बावजी के, यूं लोगों ने आगे आखा दे और आज भी दुनिया रो भलो वे है के। अरे हाल परिवार भोपा जी, हजार राम जी। पत्नी जारी लक्ष्मी देवी, अरे चरणों में आवे जी, चरणों में आवे जी, और लीला बाबा जी, हे जो। अरे पिंटू सुखदेव कुलदीप, हे ममता आवे। पिंटू सुखदेव कुलदीप ममता आवे। अरे चरणों में रिंकू थोरे, ए आवे ओ म्हारा बापजी, आवे म्हारा पूरब जी, और लीला बापजी, हे जो। बोलो पूरब जी महाराज की। एक बार सब जणा जयकार करो, बोलो पूरब जी महाराज की। केवे के हाल परिवार भोपाजी हजार राम जी और पत्नी लक्ष्मीबाई, पिंटू, सुखदेव और कुलदीप और रिंकू बेन, ए चरणों रे माय पूरो परिवार रे, आया गया भक्तों री सेवा करे और भक्तों ने सही जवाब दे, ओ मेळो लागे। और केवे, और सजनो, हाल रो ईज परचो एक नवो वियोड़ो है, एक नवो परचो वियो है अमीज बापजी रे दरबार में। रवि नाम रो बाळक, रवि जैसा, रवि नाम रो बाळक आंख्यों नी दिखीजे रियो। रवि नाम रा बाळक मनीष जी रो लड़को और गांव धणा। और हाल री बात है, कोई घणी लंबी चौड़ी बात नहीं है, थोड़ा दिन पहला री बात है। अमार आप देखियो वाला बच्चा ने माळा पहराई। अरे। बच्चो कठे हुई गयो के है? हुई गयो, ठीक है। मनीष भाई है कोई अठे? मनीष भाई हुई गया? मनीष भाई रे मिसेज था नी, भाई हुई गया। ओहो, आंख्यों दीदी तो ही हुई गया। देखो, वे अठे चरणों में आया और चरणों में आईने केवा लागा पूरब जी बापजी ने, कहे, धणा गांव ती मनीष जी लुहार आपरो बच्चो रवि, वणों ने ध्यान पड़ियो के बांकली गांव रे माय शक्ति माता कॉलोनी रे माय एड़ो कोई परचो है गजराज जी रो और वण दरबार में जाणो चाहिए ताकि बाळकां ने आंख्यों मिलेला। वाह भाई। और वे अठे आईपा ने पूरब जी ने अरज करे, केवे है, ए पर बिना पोंख पंखेरू कियां उड़सी। अरे जल बिना मछियों रो कोई रे हवा। ए पर बिना पोंख रे पंखेरू कियां अरे उड़सी। अरे जल बिना मछियों रो कोई रे हवा। जय हो, जय हो। अरे, अरे जे सुणने आवो नी गजराज जी। बापजी, केवे पर बिना पोंख पंखेरू नी उड़े। ए मनीष जी आईपा ने बापजी ने अरदास करी के बापजी, पर बिना पोंख पंखेरू नी उड़सी, जल बिना मछियों रो कोई हवाल, मैं तो मछलियों रे जूं हूं, ने मोरे वास्ते पाणी खत्म परो वियो है, अमे ए मछलियों तड़पे तड़पे ने परी मरेला। ने अमे लजिया राखो तो आ बात, अरे। आप राखो तो हो। जणे केवे है, अरे वियो कोई? गजराज जी बापजी कियो के वियो कोई? बापजी कतरा सुंदर शब्द है ना, आप हुणजो। के जल बिना मछियों रो कोई हवाल, वण टेम रा के वियो कोई? वण टेम रा मनीष भाई केवा लागा, अरे हियाळियो हाल, अरे सिंगड़ो चाल हियाळिया वाली हाल जी। देखो बाबजी, हजाराम जी बाबजी, हजाराम जी बाबजी, मनीष भाई आई ने कह रिया के बाबजी, आदमी तो शेर रे जूं है, मनीष भाई को बुलाओ और नचाओ अठे, बुलाओ मनीष भाई ने। बाबजी, मनीष भाई कह रिया है, आदमी संसार में आवे एक शेर रा जूं है। अरे। पण बाबजी हियाळियो वणे ने जीव रियो। वाह भाई। अण माथे कोई कृपा करो। कहे, ओ सिंगड़ो हाल हियाळिया वाली हाल वो। अरे हियाळियो पलटने कर दो शेर। अरे जे सुणने आयो थोड़ा मेल रे। ये मनीष भाई भी आ गए, मनीष भाई के भाभी सा भी अठे है अपणे बीच में। और ओईज बाळको साहब ने एकदम बरोबर दिखे हमें। वाह भाई। एकदम रेडी। ये देखिए, वण पाड़े मुंडो करो। एक बार जोरदार ताली बजाएं सभी इस बच्चे के लिए, रवि के लिए। ओ रवि बाळक चरणों में आयो, अरे आँखियों रो तेज दिरावो म्हारा पूरब जी। अरे 5 दनों में, अरे 5 दनों में ए उजाळो आयो रे। अरे नैणों सूं, ओ नैणों सूं, अरे नैणों सूं जोत जगाई ओ बापजी। नैणों मांय जोत जगाई ओ बापजी। अरे जे सुणो पूरब जी आ म्हारी वो, ए जी। बोलो पूरब जी महाराज की जय हो। अण बच्चा ने 5 दनों आंखियों रे मांय प्रकाश दीदो और एक जोत रूपी एड़ो प्रकाश दीदो जो आज वो बच्चो अपणे बीच में आप सबने देख सके। नितर अण माँ बाप रे वास्ते कोई बच्चो अगर मोटो परो वेतो तो हगई करवा रा ही फोरा पड़ा पड़ता। अण पूरब जी महाराज री कृपा नी वेती तो अणी हगई करनी वेती नी तो कई जणा समाज में कहता कि भाई बच्चो तो आंखियों दिखे नी है, वाह भाई। अणी हगई नी वेला। पण आज देख लो, पूरब जी महाराज री कृपा थी, ओ भगवान करे अणी 100 साल अणी उम्र वे बच्चा री, और 100 साल या एड़ी रोशनी अणी आंखियों रे मांय वे। एक बार जोरदार जयकार करो, बोलो पूरब जी महाराज की जय हो। जणे केवे है, अरे जागी खमा, पूरब जी ने घणी खमा। और एक बार मैं निवेदन करूं, मनीष भाई थोड़ा मंच माथे आईने थोड़ो नृत्य करो तो ठीक रहेगा। मनीष भाई थोड़ा मंच माथे आईने नृत्य करो आप। भाभी साहब आप भी आओ एक बार, एक बार आप भी आइए, थोड़ा सा नृत्य कीजिए आप, आगे कीजिए। और मैं निवेदन करूं, एक दो बहनों आप भी अणो हाथे आवो, भाभी साहब ने एकला नी नचावणा है। एकला नी, एक जणा कोई भी हाथे आवो अणो रे। मनीष भाई आप भी नाचिए यहाँ पर, बच्चे को लेके नाचिए। एक जणा कोई अणो हाथे आवो, भाभी सा रे हाथे। अरे घणी खमा पूरब जी ने घणी रे खमा, ए गजराज जी पूरब जी ने जागी खमा। गजराज जी पूरब जी ने जागी खमा, बढ़िया रे आ जागी खमा। जागी खमा पूरब जी ने घणी खमा, ए म्हारा गजराज जी बापजी रे, घणी रे खमा। गजराज जी पूरब जी ने घणी रे खमा, गजराज जी बापजी ने घणी रे खमा। अरे अण रवि बाळक ने आँखियों देराई, अण रवि बाळक ने आँखियों देराई। ए मनीष भाई नमे ए तो घणा रे घणा, ए मनीष भाई नमे बापजी घणा रे घणा। गजराज बापजी ने जागी खमा, पूरब धणी ने जागी रे खमा। अरे जागी खमा, ए पूरब ने जागी रे खमा। म्हारा गजराज जी बापजी ने घणी रे खमा, पूरब धणी ने जागी खमा, पूरब धणी ने जागी खमा। एक बार सब जणा जयकार करो, बोलो पूरब जी महाराज की जय हो। और म्हारी जतरी बहनों अठे बैठी है, वणों ने मैं निवेदन करूं, इण पूरब जी महाराज रे दरबार में पूरब जी महाराज रा जो कुलदेवी मां बामणी माता है, अणोरी एक महिमा गाऊं। मारी जतरी बहनों है आज पूरब जी महाराज दी प्रेम करे, वणों सबने निवेदन के एक बार आप सब जना उठे ने अठे नाचोला। जो पूरब जी महाराज दी प्रेम नी करेला वे भली बैठा रहीजो। ओ मेहंदी बामणी मारे मन भाई, मेहंदी राचणी। ऊबा वो, ऊबा वो। थाने लागता वोला के मैं बूढ़ा हूँ, थे पूरब जी रे दरबार में बैठा, आप सब जवान है। अठे हेंगो माथे कृपा वरसे री है। आवो अठे, आ जगह आवण वास्ते छोड़ी थी। ए जी के मेहंदी बामणी मारे मन भाई, मेहंदी राचणी। ए मेहंदी, हरिया, 3:15 बजे में आवाज खोलो। अरे, अरे, के मेहंदी।